भोजपुरी दबंग प्रेजेंट। अभी आप सब सुन रहे हैं भोजपुरी दबंग की शानदार प्रस्तुति। बानी गरीब सुनाए हो मोरी महाई सब कुछ जार गइल। सुना बानी गरीब सुनाए हो मोरी महाई सब कुछ जार गइल। घरवा में धैला रहे खाए खातिर खाना माई उहो सब बाबू। अभी आप सब सुन रहे हैं भोजपुरी दबंग की शानदार प्रस्तुति। माई तोहरे पाया विश्वासी सारा भक्तन पे रौनी आसी बात कैसे बताई ए माई रौरा चरण में सब कटे बासी भोजपुरी दबंग प्रेजेंट। माई तोहरे पसवा विश्वासी सारा भक्तन केहू कहे कहाँ जाई रहे दुखी बना ढल गई। घरवा में धैला रहे खाए खातिर खाना माई उहो सब गई। घरवा में धैला रहे खाए खातिर खाना माई उहो सब भोजपुरी दबंग प्रेजेंट। presented by SK शर्मा। असलम बाबू। अभी आप सब सुन रहे हैं भोजपुरी दबंग की शानदार प्रस्तुति। माई दुखे के टूटली पहाड़ी हो सागर संगम करती बापू कारी हो गई तर गुड सरमा कहेला एक फिर से बचाई सनी सारी हो फिर से बचाई भोजपुरी दबंग प्रेजेंट। माई दुखे के टूटली पहाड़ी हो सागर संगम करती बापू कारी हो गई तर गुड सरमा कहेला आके फिर से बचाई सनी सारी हो अजितनी के सारा प्रीतम धनंजय के घर सारा दह गइल। घरवा में धैला रहे खाए खातिर खाना माई उहो